सद्गुरु ज्ञानेश्वरासी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व लोका। सद्गुरुनाथ महाराज की जय। राजा रामचंद्र भगवान की जय। अवधूत चिंतन गुरुदेव दत्तात्रय महाराज की जय। हाव। परब्रह्म चैतन्य शक्ती। हाव। रात्रे वास करेवाळ आदिशक्ती आदि भवानी। हा। कुलस्वामिनी याडी। हा। हमार गोर समाजरो कुलदेव श्री सेवालाल महाराज। बरोबर। ओ सेवालाले साथ दिनी। आणि वो रफ्यान रफ्यान या पार लंगाई, जो हमार रफ्या माईती 10 पितरी लंगा करन थानी। तोनी विनंती करा पंढरीनाथ महाराज की जय। तो देखो, मारो भेनोई रघुनाथ तुकाराम आडे स्वर्गवास वेगो महाराज। हा। तो आज वे ठिकाणे पर हरिभक्त पारायण उत्तम महाराज, सुरेश महाराज, पंडित महाराज, दिगंबर महाराज, हा। राजू महाराज, हा। सौभाग्यवती, काय ना? सगुणाबाई। सगुणाबाई, असे प्रमाणे ओन संत नाथ महाराज कियो की आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व लोका। बरोबर। आज रो दन असो छ महाराज, वा, वा। की स्वर्गेम सुख छेनी, ओतरा हरिनामेर माई सुख छ। छ, आणि छ। हरिनामेती जको अनंग ऋषी मुनी साधू संत रन चले गे। वा, वा। ओ स्वर्गेन मिलन हेगे, अमर पदेर जागा मळगी। जू मारो रघुनाथ भेनोई, आज वो हरिनामेर गजरेर माई, अतरा भगवान वरो अमृत सरवन ये साधू संत किदे, तोर आत्मान शांती मळगी आणि ओन स्वर्ग प्राप्त की। पंढरीनाथ महाराज की जय। पेली विनंती रे, तोना सेवा भाऊ। मारे गावळिया। हरी जाओ जरा। सेवालाल महाराज ग्रंथाणी ओर नमन किदे महाराज। हाव। असोच महाराज, हाई आदिशक्ती आदि भवानी साथ दिनी, आपणू साथ देणू। आणि मारो भेनोई स्वर्ग प्राप्त हेणू आणि ओर आत्मान शांती मिळणू ग्रंथाणी कोटी कोटी साबितेवडी ओन आशीर्वाद मळ, आशीर्वादच। जय जयाजी गणपती राया, निरसोनी आरे सकळ माया। न्यावे मज मूळच्या ठाया, कृपा करोनी या कृपा तार छ बाबा। हा। तारे शाई खेतेर माई अडता साकलेनी, तार नाम ले शाई दरवाजो सदा लगाडू सकेनी। ग्रंथाणी तोन प्रथम हाक मारा ग्रंथाणी। ओ ठिकाणी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। निर्विघ्न छी, तार नाम ले शाई विघ्न हाई पर जायनी करन, तोन हाक मारा, तोन हाक। मारे। काय मांगू गणुराया तारे कने रे, तारे कनेती। धनेरी जिनगानी रे, धनेरी। आया जनम बाई चालो रे। काय मांगू गणुराया तारे कनेती रे, तारे कनेती। धनेरी जिंदगानी रे, मनली। ए आयो जनम बाई चालो रे। हो, देखो महाराज, खळेर रास हेगी छ। हाव। खळेर रास हेगी, मात्रा हेगो। हेगो। निसर्गेती पाणी पडगो छ। वा, वा। हेट जे दाणा अडकरे ते। खरोज। वो दाणा फुगी आये छ। वा, वा। आणि थोडा झाळणी लेरो काम छ, कोनी काई? खरोज। तिसऱ्या नंबरवर सातव्या नंबर बिगड़ा काई हरकत छेनी महाराज। वा, वा। कोनी काई? हा, वा। पण कच, काई मांगू गणुराया तारे कनेती रे, तारे कनेती। वा, वा। दी धनेरी जिंदगानी, मारी वात मान लनी। वा, वा। आयो जन्म वाई जारो छ। खरोज। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। वा, वा। काळेर काकडी छा, काळेर म्हणे जावा छा। वा, वा। परंतु नाव घेता वाया गेला, ऐसा कोण ऐकील, ऐसा कोण ऐकील। हे भजनेर उपरो प्रेमिक मारो गुरुवर्य उत्तम लोबाजी राठोड, रेवाळो रहिवासी पेद्दासापूरकर। अनु सावती 51 रुपया पारितोषिक आव, तरी मारे भेनोईन ओर आत्मान शांती मिळणू आणि ओन स्वर्ग प्राप्त हेणू ग्रंथाणी धन्य भक्ती पंढरीनाथ महाराज की जय। हा देखो, सौभाग्यवती मार भेन अनुसयाबाई रघुनाथ आडे, हा, ओरो पतिदेव रघुनाथ आडे, एन जको एर आत्मान शांती मिळणू आणि ओन स्वर्ग प्राप्त हेणू ग्रंथाणी 21 रुपया पारितोषिक, धन्य भक्ती पंढरीनाथ महाराज की जय। संतेरे विसारेती चालो, जय बोलो, जय बोलो, हरिशेरो बोलो। साधुरे विसारे चालो, जय बोलो, जय बोलो, हरिशेरो बोलो। आणि को महाराज, कोई केरो छेनी। हा। संत आणि भगवंत जे छ, हा। कोण कच, संत संगती सजरे लाग जाय रज। वासनेचे बीज जळूनी जाय. कोनी काई? हा। ते संतेर संगती वासनेरो बीज बळन भस्म करताणी। हा। संतेर आधार लो, संतेर आधार। हा, देखो, ये भजन ऊपर प्रेमिक वासुदेव गोविंद आडे, हा खरोखर ओरे मोटबापून आत्मान शांती मिळू करंता 21 रे बापरे से धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। साधू रे विसारेती चालो, जय बोला, जय बोला, विशेर बोलो रा। विसारेती चालो, जय बोला, जय बोला, विशेर बोलो रा। आहो, हे भजन रुक। धोंडीराम कणीराम आडे, अनुसयाबाई धोंडीराम आडे, दत्ता धोंडीराम आडे, सीताबाई दत्ता आडे, आणि हा काकार लडी लेणू असो ठीक छ, इंदूर सावंत 51 रुपया परिसोदा, धन्य भक्ती पंढरीनाथ महाराज की जय। देखो, हमार भेनुई खेमाजी अमरू जाधव, इंदूर सावंती 11 रुपया परिसोदा, धन्य भक्ती पंढरीनाथ महाराज की जय। रघुनाथ रे सेना छोडगो। सेना छोडगो, जीदान मलगो रा। रघुनाथ रे सेना छोडगो, देव जीदान मलगो रा। अरे, आसी कीरती अमर तार। मूर्ती चलगी कीर्ती रेगी रे लारा। फूल वेगो रे। सेना छोडगो जाई निदान मलगो रा। रे। सेना छोडगो जय निदान मलगो रा। आहो। देखो महाराज, काई के शिवा मराय पण कीर्ती उराय। हाव। आयवाळो जीवडा जायवाळो छ। जीवडा हाई जगेरो पामणो छ। हा। नाशिवंत देह जावाळो छ। हा। आय जू जावाळो छ, हाई शेणच छ, परंतु मराय पण कीर्ती उराय, कीर्ती ज उरावे। कीर्ती कस गो महाराज? हा। विचार कसी बात छ। हाव। दन सोमवार, श्रावणेरो मीना दन सोमारे वार। बोल, बोल। अन हासी लेगे तार गंगा ऊपर। ए बोल बाई बोल। काई केगो रे? सेना छोडगो देव दिदान मलगो रा। रघुनाथ रे। सेना छोडगो देव दिदान मलगो रा। आई सोमवार दन। श्रावण मीना सोमवार रे दन। ए हा। बाई हासी लेगे देख गंगा बहु माना। ए बोल बाई बोल। अन काई बोलो रे? सेना छोडगो देव दिदान मलगो रा। रघुनाथ रे। सेना छोडगो देव दिदान मलगो रा। आहो, देखो, मराय पण कीर्ती उराय महाराज। कीर्ती आबज दिसारी, देखो कस कीर्ती छ। हा। श्रावण मीना दन सोमवार। हाव। दन सोमवार श्रावण मीना दन साबितन उपास वो टाइमेनच ओर हस्ती कत गी? काळेश्वर। काळेश्वर गंगाम चलेगी, गंगा गंगोत्री वेगी महाराज। बरोबर। आशो अमर ओन मोक्ष मळगो। हाव। गरु कनरी तू लीधो रसिकी। हाय, प्राई ठेसले मा घंटी उठ उठी। बोल। ध्यान कीधो रे। सेना छोडगो देव दिदान मलगो रा। रघुनाथ रे। सेना छोडगो देव दिदान मलगो रा। आहो, आताच देखो महाराज, मोक्ष कत मळच? हा। रिझर्वेशन तिकीट कत मळच? कत मळच? आणि अमरीशपुरी गाडी माई सीट कत मळच? कत मळच? दन सोमवार, हाव। श्रावण मीना, हा। सोमवारी दन ओर हस्ती गंगान चलेगी। चलेगी। कोनी काई? हाव। गंगान चलेगी जना ओन स्वर्ग प्राप्त वेगो, स्वर्ग प्राप्त। स्वर्ग प्राप्त वेगो वो टाइमेन महाराज। हा। मूर्ती रे माई तार कीर्ती अमर। हा। आओ, कीर्ती। बापूराव धनसिंग राठोड, रेवाळो रेवासी करला तांडेरो एसंती। मारे भेनोईर आत्मान शांती मळणू आणि वोन स्वर्ग प्राप्त होणू करन थानी महाराज 11 रुपया 500। धन्य भक्ती पंढरीनाथ महाराज की जय। वनवासी वेगी विरळिया, वनवासी वेगी रे, वनवासी वेगी रे भिया। ए वनवासी वेगी रे, वनवासी वेगी रे भिया। ए वनवासी वेगी रे। सावेतराबाई, सरोजाबाई। रात दन रोई काई। बोल भाई बोल। भाग्यवती अनुसयाबाई। तारे नामेरी कर रे घाई। बोल भाई बोल। अंजना रूढी। ए वनवासी वेगी रे, वनवासी वेगी रे भिया। ए वनवासी वेगी रे। हा, हा, हो। देखो महाराज, टाइम एंड बंधन छ। भजनेरो विश्लेषण काई होच, भजन काई लिहणू हाई। टाइम एंड बंधन छ जेती आपण आते भजनेन पूर्ण विराम दा। पंढरीनाथ महाराज की।